ॐ नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध त्रिंशोऽध्याय। श्रीकृष्णसङ्गे गोपीवृन्दे रास आरम्भन्ते आनन्दे। तहुँ श्रीकृष्ण अन्तर्ध्यान। 30 अध्याय वर्णन। श्रीशुक उवाच शृण परीक्ष्य नरनाथ कृष्णचरित भागवत। शरद काल रजे शशि मल्लिका पुष्प प्राय दिशि। देखि सानन्द दामोदर माया मनुष्य मायाधर। गोविन्द विचारन्ति मने आज रमिबा वृन्दावने। 16 सहस्र गोप नारी मोते बरिले तप करी। मु तांक पुराइबि आस से मोर भकत विश्वास। अनेक जन्मे तप करी एबे होइले गोप नारी। रमिण देवी निजपुर आज मु करिबि निस्तार। एते विचारी बनमाली घेनिले विरह मुरली। स्वभावे शरदर काल पवन बहे परिमल। फुटिले जल स्थले फूल सुगंध शीतल मूल्य। गगने प्रकाशिला शशि निर्मल विराजई निशि। चंद्रमंडल खंडित देखिउ सत गोपीनाथ। लक्ष्मीर मुख प्राय दिशि किरणे 10 दिगतोषी। कालिंदी कूले ब्रह्मराशि कदम्ब तरु मूले बसी। रजनी चिर काल कले माया पटल प्रकाशिले। बोइले हुआ ब्रह्मनिशि सहस्र जुग जाहा घोषी। त्रिभंग छंदे उभा होई मुरली अधरे लगाई। गोपींक नाम धरी धीरे मुरली डाकई सुस्वरे। गोपी जे थिले निजपुरे नाद शुणिले जे झाघरे। दंडे शुणिले स्थिर करी बेणु डाकई नाम धरी। शुणी होइले छन छन व्यापारे न लागिला मन। कर चरण न चलई मदने कंपु अछि देहि। नादे मोहिले बनमाली
16 सहस्र गोप बाळी एक कुआरे कलुचाई धाइले असंभाळ होई बोलंती न पुणे जानी मोते होई बस पतणी आगे मु जीवी वृंदावन रमी नंदर नंदन देखी नयन पुराई मोहर नामे बेणु बाई किंपा डाकई रात्र काले उभारी कदम्बर मूले जल क्रीडार बेले गला आंभर वस्त्र चोरी कला कदम्ब वृक्षे नहीं थोई मागिले वस्त्र न दियई उलग्ने जल मध्ये थाई सीते कंपई आंभ देही बहुत विनय होइलु दंतरे तीरण धइलु बोइला उठिया सजलु वस्त्र जे जार नियडालु जे जहा वस्त्र चिन्हिनिय शीतल जले गो न जाओ जे जहा वस्त्र चिन्हिनिय शीतल जले गो न थाओ तार बचने लज्जा छाड़ी आणी पिंधिलु जे जा साड़ी आंभर शुद्ध मन जानी हसी बोइले चक्र पाणी देवता पूजी नदी तीरे मने जे बरी अछ बरे से कथा करी बई मुही नियम कले बेणु छुई से कथा सुमरिले आज आंभर छड़ाई बेलाज पतित नय छंती कोले के मन्ते जीवु रात्र काले न गले न रहे जीवन काल होइला बेणु सोन ए मन्ते होइले बाहार मदने कंपई शरीर के गोपी दुहुथिला गाई बाछुरी बांधी छंद देई मुरली शुणी कर्ण मूले दुहुणी पकाइला तले मुरली ध्वनि शुणी बेगे धाइला वृंदावन लागे के बसी काढ़ुथिला सर मुरली शुणिला सुसुर डाकई तार नाम धरी बेगे धाइला गोपनारी के करुथिला दधी जोग शुणी धाइला बेग बेग के दूध चुली रे
ବସାଇ ମୁରଲି ଶୁଣି ଗଲା ଧାଇଁ କେ କୋଳେ ବାଳକ ବସାଇ ଦୁଧ ପିଆଉଁ ଗୀତ ଗାଇ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣିଲା ବେଣୁ ଧ୍ୱନି ଡାକଇ ତାର ନାମ ଘେନି ବାଳକ ପକାଇଲା ତଳେ ଧାଇଁଲା ମଦନ ବିକଳେ ସ୍ୱାମୀ ଶୟନ ସ୍ଥାନେ ଥାଇ କେ ଗୋପୀ ଚରଣ ଚାପଇ ମୁରଲି ତାର ନାମ ଧରି ଡାକଇ ଆସ ବେଗ କରି ପତି ଚରଣ ଥୋଇ ତଳେ ବେଗେ ଧାଇଁଲା କାମ ଭୋଳେ କେ ବସି ଭୁଞ୍ଜୁଥିଲା ଅନ୍ନ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣିଲା ବେଣୁ ସୋନ ବୋଲଇ ଆସ ତୁହି ବେଗେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖ ବନ ଭାଗେ ଶୁଣି ଭୋଜନ ଉପେଖିଲା ହସ୍ତ ପଖାଳି ନ ପାରିଲା ବେଗେ ଧାଇଁଲା ବୃନ୍ଦାବନ ଯେଣେ ଶୁଭଇ ବେଣୁ ସୋନ କେ ବସି ଲିପୁଥିଲା ଘର ମୁରଲି ଶୁଣିଲା ସୁସ୍ୱର ବୋଲଇ ଆସ ଘୋର ବନେ ହରିଙ୍କି ରମ ବୃନ୍ଦାବନେ ଘର ବ୍ୟାପାର ଉପେଖିଲା ବେଗେ ସେ ବୃନ୍ଦାବନେ ଗଲା କେ ବସିଥିଲା ନିଜ ଘରେ କଜଳ ପାତି ଘେନି କରେ ଏକଲୋଚନେ ରଞ୍ଜିଥିଲା ତା ନାମେ ମୁରଲି ଡାକିଲା ଧାମଇ ଅସମ୍ଭାଳ ହୋଇ କଜଳ ପାତି କରେ ଲଇ କେ ଗୋପୀ ବସ୍ତ୍ର ତଳେ ଥୋଇ କୁଙ୍କୁମ ଶରୀରେ ଲେପଇ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣିଲା ବେଣୁ ଧ୍ୱନି ଉଠିଲା କରେ ବସ୍ତ୍ର ଘେନି ଜ୍ଞାନ ହାରିଲା କାମ ଭୋଳେ ପିନ୍ଧିଲା କନ୍ଧର ଅଞ୍ଚଳେ କେ ଗୋପୀ କୃଷ୍ଣ ନାମ ଧରି ଗୃହ ବ୍ୟାପାର ଗୃହେ କରି ଶୁଣିଲା କୃଷ୍ଣ ବେଣୁ ନାଦ ମଦନ ବାଣେ ତନୁ ଖେଦ ଏମନ୍ତେ କହିବଇଁ କେତେ 16,000 ଯେଝା ମତେ କାହାର ସ୍ୱାମୀ ବଳବନ୍ତ ଆଗରେ ଓଗାଳିଲା ପଥ କାହାର ପୁତ୍ର ଗୋଡ଼ାଇଲା ଶ୍ୱଶୁର ଖୁଡୁତା ମଉଳା ଭାଇ ଭଣଜା ଇଷ୍ଟ ମିତ୍ର ଆଗରେ ଓଗାଳିଲେ ପଥ ବୋଲନ୍ତି ଗୋପୀଙ୍କି ଅନାଇ ଏକଥା ଉଚିତ ନୁହଇ ରଜନୀ କାଳେ ଯାଅ ବନ ଲଜ୍ଜା କି ଛାଡ଼ିଲା ବଦନ ଶୁଣି ବୋଲନ୍ତି ଗୋପବାଳୀ ବନେ ବିଜୟ ବନମାଳୀ ଶୁଣତ ଶୁଭୁଅଛି ନାଦ ମୁରଲି ବଡ଼ଇ ଆନନ୍ଦ କ୍ଷଣେ ମୁରଲି ନାଦ ଶୁଣି ଆମ୍ଭେ ଆସିବୁ ଏହି କ୍ଷଣି ଦାସ ବତ୍ସଳ ଭଗବାନ ମୋହିଲେ ଗୋପାଳଙ୍କ ମନ ତୁଣ୍ଡରୁ ନଇଲା ଉତ୍ତର ବାହୁଡ଼ି ଗଲେ ଯେଝା ଘର ଏକ ଗୋପିକା କ୍ଷୀଣ ଦେହି ଗହଳେ ନ ପାରିଲା ଯାଇ ତାହାର ସ୍ୱାମୀ କର ଧରି ଘରେ ଆଣିଲା ନିଜ ନାରୀ ଗମ୍ଭୀରି ଭିତରେ ବାନ୍ଧିଲା ଅନେକ ମାଡ଼ ହିଁ ମାଇଲା
द्वारे कबाट गला किली बिकले कांदई गुआली मुरली तार नाम धरी डाकई आस बेग करी से गोपी बंधन रे पड़ी कांदई स्तंभे मुंड कोड़ी कृष्णर देहे देई मन क्षण क्षण के अचेतन सही न पारी ताप भार बेनिलोचन कला स्थिर ध्याने देखिला भगवान निर्भये कला लिंगन डाकिला कृष्ण त्राही त्राही प्राण छाड़िला चुंब देई सही न पारी ताप भरे पशिला गोविंद शरीरे शुणी परीक्ष दंडधारी मुनि चरण तले पड़ी बोलई हेली कृत कृत्य शुणी चरित भागवत भोमुनि होइली चकित तुम्भे कहिल विपरीत पर पुरुषे मन देई जे नारी एकांते रमई बिटपी बाद होई तारे नरके पड़ई निर्भरे से किंपा गोविंदे पशिला मोते तो संदेह लागिला स्वभावे स्त्री जन्म होई धर्म धर्म न जानई पर पुरुषे मन देला से किंपा गोविंदे पशिला शुणी हसिले मुनि बर बोलती शुण दंडधर पूर्वे मु कहिअछि तोते पुराण श्री भागवते कृष्ण को करी शत्रु बल मोक्ष इला शिशुपाल तांकु प्रियपणे सेबी किंपा न हिबे मुख्य भागी भकत तारी बार आसे ब्रह्म प्रकाशी अछि अंशे निर्गुण होई गुणवंत दासवत्सल गोपीनाथ ताहार नाही काम क्रोध एकई स्वभाव सुहृद जाहार मन होए लये से प्राणी पशे कृष्ण देहे एणे तू संदेह न कर महामहिम जोगेश्वर एणे न कर खेद चित्त कहि शुण भागवत गोपी जे गले रात्र काले मिलिले कदम्बर मूले 16,000 गोप बाळी देखिले प्रभु बनमाळी नाना कुसुमे परिमळ हृदे लंबई बनमाळ गुंजरा पाटी ताळु मूळ श्रवणे मकर कुंडल नूपुर कंकण विराजे रत्न में खड़ा कटी माझे पीतबसन वेणुधर निबिड़ सुरंग धर कोटिए काम नोहे सरी देखी चकित ब्रज नारी अनल देखिण पतंग जेने धावन्ति उदबेग बेढ़िले सते पुर होई कंपन्ति कृष्णଙ୍କୁ अनाई गोपींकी देखी बनमाळी बदनु थोइले मुरली कोमल मधुर वचन
कहन्ति प्रभु भगवान। शुण गो ब्रज बधू जने तुम्भे अइल किं पावने। गोपर कह भल कथा मनंद जशोदा बारता। गोपे की आपद पड़िला मते तो संदेह लागिला। गोरु गोपाल नेले बांधी तुम्भे अइल बने कांदी। सर्व संपद कले जुर कियबा मिलिले असुर। एमंत प्राय मुमणई किंपा अइल बने धाई। भले अइल मनी कटे बणा नहिल बण बाटे। भावे मु बाउथिली बेण मोते भेटिल आसी तेणु। रजनी हेउछि उछुर बन गहन कुंज घोर। व्याघ्र भोलुक बन जीवे तुम्भंकु देखिले खाइबे। स्वभावे स्त्री जन्म होई बने तुम्भर भय नाही। निश्चय होइब आज नाश मरण कलटी विश्वास। जाओ न थाओ बन घोरे तुम्भंकु लोड़ुथिबे घरे। माता पियर पुत्र भाई लोड़ु अछंती नाम गाई। जे जहा स्वामी कोपचिते खोजंती घर द्वार पथे। न पाई करी बेटी रस तुम्भे होइब जाति नाश। बंधु बांधवे तुम्भ घर अन्न न करिबे आहार। जलहीन करिबे पान तुम्भे होइब जातिहीन। न जानी जेबे गोइल बहन कर मोर बोल। देखिल बन परिमल नाना कुसुम नदी जल। मलय पवन शीतल तरु पल्लवे भृंग मेल। बहन जाओ गोपपुर निज पतिंकी सेवा कर। गाईंक गोड़े बच्चा बांधी तुम्भे जे दुहु थिल छंदी। स्तन न पाइण बाछुरी कांदंती हंबाराब करी। बालक धरी थिल कोले पकाई अइल जे तले। छिड़िला ओष्ठ दंत पाटी कांदंती तुंडे भरी माटी। बहन निज पुर जाओ स्तन्य पियाई गाई दुह। जेबे अइल बेणु नादे मो रूप देखी बार सधे। एबे देखिल मोर देह जाओ गोदंडे हेन रह। स्वामींक संगे प्रीति कर उचित धर्म गोतुंभर। स्वामीर जेते इष्ट जन बाल तनयंक पोषण। ए नित्य कर्म गोतुंभर पुणी बोलंती बेणुधर। पूर्व अर्जिला कर्म लई जे जाहा स्वामी गोमुलई। से जेबे होए असुंदर दुखी दरिद्र व्याधिकर। ताहांको न करिब सान से विष्णु देवंक समान।
ତାହାଙ୍କ ପାଦେ କଚିତେ ସେବା କରିବ ବିରତେ। ଏ ମାୟା ସଂସାର ବେଭାର ଯାହା ସଞ୍ଚିଲା ବେଦବର। ଏହା ଯେ ନ କରନ୍ତି ଭଲେ ନରକେ ଯାନ୍ତି ଅନ୍ତକାଳେ। ପର ପୁରୁଷେ ଚିତ୍ତ ଦେଇ ଯେ ନାରୀ ରମେ ଦେହ ବହି। ତାହାଙ୍କ ନାହିଁ ସୁଖ ଲେଶ ନରକେ ହନ୍ତି ପରବେଶ। ନିନ୍ଦିତ ହନ୍ତି ବେନି ଲୋକେ ନିରାଶ ହନ୍ତି ସ୍ୱାମୀ ସୁଖେ। ବିଧବା ହନ୍ତି ଜନ୍ମ ସାତ ଯେ ନାରୀ ସ୍ୱାମୀ ଅଭକତ। ମୋତେ ଅଇଲ ଯେବେ ଦେଖି ଏତେକେ ପୁରିଲାନି ଆଖି। ଯେ ମୋତେ ଦୂରେ ଥାଇ ଚିନ୍ତି ମନ ବଚନ ମୋତେ ଦିଅନ୍ତି। ବେଗେ ହୁଅନ୍ତି ଭବୁ ପାର ଖଣ୍ଡଇ ଭ୍ରମ ତାହାଙ୍କର। ଯେ ମୋର ନିକଟେ ରହି ସେ ପ୍ରାଣୀ ମୋତେ ନ ଭଜଇ। ମାୟାରେ ହୋଇ ଛନ ଛନ ବିଷୟା ଜଡ଼େ ଥାଇ ମନ। ସେ ମୋତେ ପାଇବ କେମନ୍ତ ହସି ବୋଲନ୍ତି ଗୋପୀନାଥ। ମୁନି ବୋଲନ୍ତି ରାଏ ଶୁଣ ଯାହା କହିଲେ ନାରାୟଣ। ଗୋପୀଏ କୃଷ୍ଣ କଥା ଶୁଣି ଚିନ୍ତା ବିକଳେ ମନେ ଗୁଣି। ବଜ୍ର ପଡ଼ିଲା ଯେହ୍ନେ ଶିର ବଦନୁ ନଇଁଲା ଉତ୍ତର। ନିଶ୍ୱାସ ବହେ ଖରତର ଶୁଖିଲା ସୁରଙ୍ଗ ଧର। ଦଶନେ ଅଧର କାମଡ଼ି କର ଯୁଗଳ ଶିରେ ତାଡ଼ି। ଚରଣ ଅଙ୍ଗୁଳିର ଅଗ୍ରେ ଭୂମି ଚିରନ୍ତି କାମ ବ୍ୟଗ୍ରେ। କମ୍ପଇ ବିକଳେ ଶରୀର ବେନି ଲୋଚନୁ ବହେ ନୀର। ଅଞ୍ଜନ କୁକୁମର ସଙ୍ଗେ ଲୁହ ପଡ଼ଇ କୁଚ ଯୁଗେ। ଦୁଃଖ ସାଗରେ ନିମଜିଲେ ସମସ୍ତେ ଲୋଚନ ବୁଝିଲେ। ହୋଇଲେ ମୃତ ପିଣ୍ଡ ପ୍ରାଏ ଦେଖନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦେବରାଏ। କୃଷ୍ଣ ନିଷ୍ଠୁର ବୋଲ ଶୁଣି ଧର୍ମ ଅଧର୍ମ ମନେ ଗୁଣି। ଯାହାର ପାଇଁ ଗୃହବାସ ଛାଡ଼ିଲୁ ଜୀବନର ଆସ। ତାର ନିଷ୍ଠୁର କଥା ପାଇ ଜୀବନ ଦଣ୍ଡେ ନର ହୋଇ। ବେନି ଲୋଚନ ଘଷି କରେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହିଁଲେ ସଧୀରେ। ପାଦେ ପଡ଼ିଲେ ଏକାବେଳେ କହନ୍ତି ଜୀବନ ବିକଳେ। ଶିର ଲଗାଇ ପଦ୍ମ ପାଦେ କହନ୍ତି ଶୋକ ଗଦ ଗଦେ। ଭୋନାଥ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ଏମନ୍ତ ବୋଲୁ କାହିଁ ପାଇଁ। ତୁ ନହୁ ଯଶୋଦାନନ୍ଦନ ଅନାଦି ପ୍ରଭୁ ଚିରଞ୍ଜନ। ଆମ୍ଭେ ଅଭାଗୀ ଦୁଃଖୀ ନାରୀ ଆଉ କି ଯିବୁ ଗୋପପୁରୀ। ଛାଡ଼ିଲୁ ବିଷୟା ବିଷାଦ ପାଇ ତୋହର ପଦ୍ମପାଦ। ଆମ୍ଭଙ୍କୁ ତେଜୁ କାହିଁ ପାଇଁ ତୋ ବିନୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ। ତୋ ପାଦ ପଙ୍କଜର ମୂଳେ ଜ୍ଞାନୀ ଚିନ୍ତନ୍ତି ଅନ୍ତକାଳେ। ସେ ପାଦ ପଦ୍ମ ଆମ୍ଭେ ପାଇ
କାହିଁକି ଯିବୁ ଭାବଗ୍ରାହୀ। ତୋହର ପାଇଁ ଦାମୋଦର ଛାଡ଼ିଲୁ ପତି ସୁତ ଘର। ଭଜନ୍ତି ଯେ ତୋହର ନାମ ତାହାଙ୍କୁ ଚାହିଁ ଦୁଃଖ ଶ୍ରମ। ଆମ୍ଭେ ତ ପାଦେ ଚିତ୍ତ ଦେଇ ନିରାଶ ହୋଇଲୁ ଗୋସାଇଁ। ଉଭୟେ ନ ପାଇଲୁ କୂଳ ତୁଜେ ବୋଲାଉ ଆଦି ମୂଳ। ଧର୍ମ ଦେବତାଙ୍କର ଗୁରୁ ତୋର ମହିମା ମହାମେରୁ। ଯାହା ବୋଇଲୁ ବେଦ ମତେ ଭୋନାଥ ଶୁଣ ଏକ ଚିତେ। ଏ ଯେ ତୋହର ସାଧୁପଣ ସେବିବୁ ସ୍ୱାମୀଙ୍କ ଚରଣ। ଏ ଧର୍ମ ଉଚିତ ଆମ୍ଭର ଭୋନାଥ ଶୁଣ ବେଦ ସାର। ତୁଜେ ସକଳ ପ୍ରାଣୀଙ୍କର ଦେହ ଜୀବନର ଠାକୁର। ଯେ ପ୍ରାଣୀ ତୋହରେ ଭଜଇ ତାହାର ଜନ୍ମ ବନ୍ଧ ନାହିଁ। ଅନେକ ପୁଣ୍ୟ କରିଥିଲେ ତୋ ନାମ ଧରି ଅନ୍ତକାଳେ। ଅଭୟ ବ୍ରହ୍ମେ ସେ ପଶନ୍ତି ଆମ୍ଭର ନାହିଁ ମନେ ଭ୍ରାନ୍ତି। ଆଉ କି ଗୋପପୁର ଯିବୁ ପତିତ ନୟ ଆବୋରିବୁ। ଆମ୍ଭର ତେଣେ ନାହିଁ ଆଶା ତୋ ନାମ କରିଛୁ ଭରସା। ମନ କି ନ ଜାଣୁ ଆମ୍ଭର ଆଶା ବିଶ୍ରାମ ବାନା ତୋର। କାଳିନ୍ଦୀ ତୀରେ ବ୍ରତ କରି ପୂଜିଲୁ ଶଙ୍କର ଗୌରୀ। ବର ମାଗିଲୁ ଆମ୍ଭେ ଯାହା ଭୋନାଥ ନ ଜାଣୁ କି ତାହା। ଆମ୍ଭର ବସ୍ତ୍ର ଚୋରି କରି ତୁଜେ ବୋଇଲୁ ନରହରି। ରମିବି ବୃନ୍ଦାବନେ ନେଇ ନିୟମ କଲୁ ବେଣୁ ଛୁଇଁ। ଆମ୍ଭର ସାକ୍ଷୀଏ ମୁରଲି କିମ୍ପାପା ସରୁ ବନମାଳି। ତୋହର ଯେବେ ଦୟା ନାହିଁ କିମ୍ପାରାଇଲୁ ବେଣୁ ବାଇ। ଆମ୍ଭର ମନ ନିଜ ଘରେ ବୁଡ଼ାଇଥିଲୁ ମୁହାସରେ। ଶ୍ରବଣେ ମୁରଲି ଶୁଭିଲା କର ଚରଣ ନ ଚଳିଲା। ଜୀବନ ହରିଲୁ ଆମ୍ଭର ଏବେ ତ କହିଲୁ ନିଷ୍ଠୁର। ଭୋନାଥ କର ପ୍ରାଣ ରକ୍ଷା ଆମ୍ଭେ ପାଇଲୁ ବେଣୁ ଦୀକ୍ଷା। ତୋର ଧରୁ ସୁଧାରସ ଆମ୍ଭର ମୁଖରେ ବରସ। ଜୀବନ ରଖ ନନ୍ଦବାଳ ଆମ୍ଭର ପୁରିଲା ଟିକାଳ। କ୍ରୋଟ ନଳ ପ୍ରାୟ ହୋଇ କାମ ନଳ ହୃଦ ଦହି। ଲିଭାଅ ମୁଖୁ ରସ ଦେଇ ଦାସ ବତ୍ସଳ ଭାବଗ୍ରାହୀ। ଯେବେ ନ ରଖୁ ବନମାଳି ମରିବୁ ସକଳ ଗୁଆଳି। ହତ୍ୟା ହୋଇବ ତୋର କନ୍ଧେ ଧ୍ୟାନେ ପଶିବୁ ତୋର ପାଦେ। ଗୋପୀ ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣେ ଚାହିଁ ପୁତନା ପ୍ରାଣ ଛୁଖାଇ। ତୁ କାହିଁ ରଖିବୁ ଆମ୍ଭନ୍ତ ନିଶ୍ଚୟ ହୋଇଲୁ କୃତାନ୍ତ। ମରିବୁ ତୋହର ଉପରେ ଜୀବନ ନ ରହେ ଶରୀରେ। ଭୋନାଥ ତୋହର ପୟରେ କମଳା ସେବେ ନିରନ୍ତରେ।
आंभर प्रिय टू तुही आशा न छेद भावग्राही तोहर पादर तुलसी माला करिण ब्रह्मराशि कबरी भार सज करी तो पादे सेबी भूमुरारी तोहर पाद हृदगते मुनिए भावु थांती नित्य से पादे पशिलु शरण जीवन रख नारायण तोर संपद भोग करी तो मुख चाहि दिन हरि तोर सुंदर रूप देखी पिछाड़ी न पारु जे आखि तोहर वेणु नाद शुणी ब्रह्मांडे जेते कतरुणी के देह धरी बनिर्भरे शुणिला नाही तिने पुरे तो रूप देखी पशु बने पुलक कहन्ति तरुगणे तोर चरण नरहरि स्तन बदन शिरे धरी आंभर ताप हृदु जीव शरण रख पद्मनाभ बोलन्ति सुक मुनिवर शुण हो कृष्ण रस सार देखिण गोपी कविकल दया बसिला आदि मूल आनंदे बेनी भुज तली आस बोइले बनमाली तक्षणे पाइले जीवन हरस गोपींकर मन कृष्ण को बेड़िले जुवती गगने जेने तारापंती गोपीए तो समन होई पुष्प तोलंती बने जाई माला गुंथिले जत्न करी बर बरिले नरहरि कालिंदी बाली कूदे जाई गोपींक मध्य भावग्राही जोग मायार बळे हरि 16 सहस्र रूप धरी होइले बेनी बेनी जन गोपी रमिले भगवान रति पंडित बलवंत तोषिले गोपींकर चित्त कृष्ण रमण रस पाई गोपी बोलन्ति गर्व बही आंभर प्राय भाग्यवंत नाही नहिब ए जगत रमिलु अनादि पुरुष आंभर होइले से बस कृष्ण भक्त आंभ प्राय स्वर्गे नहिबे देवताए एमंत मने गर्व करी ताहा जानिले नरहरि गोपींक भाव जानिबारे माया मोहिले नदी तीरे गोपीए वृंदावती नामे थिला से कृष्ण सन्निधाने पूर्वे से अछि तप करी गोविंद तार भुज धरी छंदिले गोपींकर मन कृष्ण होइले अंतर्ध्यान बोलई दास जगन्नाथ बने निरोपी कृष्ण पथ
मोहर मन गोड़ाइला कृष्णंक भेट न पाइला बाहुड़ी होइला निराश सुजने वृंदावने पस मुँह बाहरी किय नाई काहीं पाइबी भावग्राही पामरहीन मोर बुद्धि कृष्ण चरणे चित्त खेदी मुछार पाई बई काहीं जार आदि अंत नाही सुजना जनकर हिते कहई दास जगन्नाथे से दयामय हरि पादे मन मोरहु अप्रमादे। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे रासक्रीडायां श्रीकृष्णान्तर्ध्याने नाम 30 अध्याय।